भगवान आसो खेळिया छ, काई केन भक्ती करेन लगाडरोच, काई केन हसाडरोच, काई केन रवाडरोच, काई केन संसार रूपी सागरेर माई गाडरोच। मायबापो, पण भक्ती करेवाळो गोरो काका छ, जनाबाई छ, मुक्ताबाई छ, सावत्या माळा छ, सोपान काका छ, ये दोई चारी भाई, ये से पूरे भक्ती किदे, वो भक्तीर पटे पर आपण छेई, पण भक्तीर पटेर ऊपर आपण साधू संत छ, ये तमेन हमेन सेन मालम छ, ओर ऊपर एक चाल बोलेर छ आपणेन, ई काई भजन चढावडेर छेनी। सेवालाल महाराज की जय। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। अरे हा। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ए गोरू माई वेगे देख मोठे मोठे संत हो। अरे हा। ए पवार कुळेम सामा साधा वेगो मंत। बोल भाई बोल। ओरे वारे रे मारा। कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ए भगती रे पटे प कुण कुण छ, भगती रे पटे प कुण कुण छ। ओ माय बाप हो। हा। आपणो एक धर्म छ म्हणजे आपण। वाह। आबालत हमारो महाराज। शाबास। हमारो गुरुबंधु। वाह। हमारो सेज महाराज माती म उनुर पगेर पटाजळी छूं। पण बाकीर जेर जेर धर्म समाळन जेर जेर धर्मे माई। वाह। आणि आपणच भजनेम काचा। हवनी। हा, जत जत विय धर्मेरी हानी। शाबास। जत अवतार लिदी रे उमा भवानी। शाबास। करताने आपण काचा। काई? आपले समाजेर संत। वाह। सामासाद महाराज पवार कुळीर माई। वाह। हे चव्हाण कुळीर माई पालत्याम वो सपावट काई काई कच। शाबास। जेम सामत दादा। वाह। आणि रामावत कुळीर माई सेवा भाया जेता भाया। शाबास। धर्मगुरु रामराव महाराज। वाह। हा, आणि आजे असे बक्कळसे संत। असे हिरा वेन चले गे। असे हिरा वेन चले गे। शाबास। हा, पण वो केनी कमी कोनी समझे, कमी कोनी समझे। पण ये बाकी रे धर्मेर माई एकमेकेन कमी समझ मेलेच, कमी समझ रे। करन तो गोपीनाथ महाराज भजन हाई केळोच। को? भगती रे हाटडीन जावो, सावत्यान जान पूछी आवा रे। अरे भाई वो। भगती रे हाटडीन जावो, सावत्यान जान पूछी आवा रे। भगती रे हाटडीन जावो, सावत्यान जान पूछी आवा रे। ए सावता कालो रे मोटे। अरे भाई वो। हाजी बडाना बांधो उपोट। बोल भाई बोला। हाटे वेरी। जावो, सावत्यान जान पूछी आवा रे। भगती हाटडीन जावो, सावत्यान जान पूछी आवा रे। ओ, सावता माळी मोट चलावा। वाह। अंग मोट वेत्ती महाराज। शाबास। अब बटन दाबरेच बटन। हवनी। बटन दाबताणी फार पाणी काढले रेच। एक कराडेर वो कराडे ले जारे पाणी। पण सावता महाराजेर अंगी गुण असो वेत्तो। कसो? हा, उ सेन प्रेंजळ समझ। वाह। बळदा चाल यांग यांग। अरे भाई वो। दोई नामा पाडो पांडुरंग। बोल भाई बोला। बळद आंग आंग चालन लार लारा, विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा क। शाबास। अन आपण भजन जर किदे भिया नी? हावनी। आपण भजन जर करते भिया। वा। हा, आपण केव कराचा? काई? जाय दो, वन काई आवच। वा। जाय दो, येन काई आवच। शाबास। झिलक्यान काई आयेनी। वाई। येनुन काई बोलतो आयेनी। वा, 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 वा। हाई जर किया। हा, भागेनी महाराज। आपणेन भक्ती विये काई? वेनी। आपणेन भजन विये काई महाराज? वेनी। ताणे? हा। से विठ्ठल मूर्ती। अरे! हा। ये याडी छे पार्वती। बोल भाई बोला। हा। ये ना विचारेती आवा, ओ, जावे जाने जाने बुद्धि आवा रे। भगती हाटडीन जावा, ओ, जावे जाने जाने बुद्धि आवा रे। ओ, ये माय बाप विठ्ठले सरीक मूर्ती छ। छनी। विठ्ठल। हा। जे देख मेले छ। वा। वो देख लिदे छ। देख लिदे। पण तिथे काय महाराज? कोण? पण दर्शन कररे छा। हावनी। पण ये जीवते विठ्ठल पांडुरंगा छ ये। छ, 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 छ। केरी नाम पांडुरंग छ, केरी नाम विठ्ठल विठ्ठल छ। केरी नाम भगवान छ। केरी नाम भगवान छ, केरी नाम मुक्ताबाई, जनाबाई। ये याडीने। हाव। कोई जनाबाई मीराबाई छ। छनी। येरून जर आपण प्रेम जर दिले नी, प्रेम। वा। एकेमेकेन प्रेमेर घेवाण देवाण जर किदे। शाबास। वो भजन भी सांभळ। हावनी। तमने दान भी करच रे। वा, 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 वा। दान करच वो। हावनी। ये सुरवीर दाता छ। छनी। करतानी। हा। आपण एकच वात करेर छ गोपीनाथ। काई? हा। जलमेरो काळ कट जाए। भजन करो एक घड़ी। जलमेरो पाप रे जाए, भजन करो एक घड़ी। ए, आयुष्यरो काळ कट जाए, भजन करो एक घड़ी। जलमेरो पाप रे कट जाए, भजन करो एक घड़ी। ए, भजन किदो वाल्या कोळी, सुके लकडान फुटगी डोळी। शाबास। सम देखे वेले हाळी पडी, भजन करो एक घड़ी। हा, हा, हा। जलमेरो पाप रे कट जाए, भजन करो एक घड़ी। हो, आपणच काचा। हावनी। वाल्या कोळी पापी वेत्तो। वा। आणि प्रत्येक दाड हावनी। मनक्यान लुटतो तो मारन। शाबास। वो लुट लाग जको लुट लाग न मार लाग बी। वा, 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 वा। और अतरा पाप आपण कर मेले छा काई? कोण? पण आपण साळी भोळी भक्ती कररे छा। हावनी। आपणी भक्तीन माफ करिये नी भगवान। करच, करच, करच। और अतरा तो पाप कोनी किदे भिया। कोनी किदे। हा। और अतरा पाप कोनी किदे। कोनी किदे। जरी कर मेले भिया। वा। एखादी खा मेले भिया कुकडी बोकडी। शाबास। पण मनक्या मारन। वा। एवढा पाप थोडाई किदे छा। कोनी किदे। भगवानेर नाम जर लेरी भिये। वा। अरे प्रेमेती लोक। शाबास। अरे तमारो। हा। ई संसार छ। वा। वो सुके लकडान जो डोळी फुटी छ नी। वा रे वा। ताले प ताल तीन तार चलच। शाबास। पण ये मुंडेती। हा। आपण आचो बोलणं लागच, आचो। बोलेरो। ए भजन किदी मीराबाई, घटीर ऊपर गीत गाई। बोल। देव घटी पिसायो हाळी हाळी। भजन करो एक घड़ी। जलमेरो काळ कट जाए, भजन करो एक घड़ी। ए भजन किदी जनाबाई, विठुरायारो गुण गाई। बोल। हारी घटी पिसायो घड़ी घड़ी। भजन करो एक घड़ी। जलमेरो काळ कट जाए, भजन करो एक घड़ी। ओ, साधु संत माय बाप के मेले छ। काई? वीळ भर करावे काम धंदा। वा। आणि घडी एक भजावे गोविंदा। गोविंदा। अरे सारी दाडेर माई। हा। आपण थोडा सोयेर वणा जरी भगवानेर नामेर चिंतन किदे नी। शाबास। भगवान पावच करन ये संत मायबाप के मेले छ। वा, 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 वा। आणि संत मायबाप धडा सिका मेले छ। वा रे वा। ओ जनाबाईर अंग। हावनी। ओ जनाबाईर अंग। हा। कई संत वे मेले छ। वे मेले। सेवा भायार अंग कई संत वे मेले छ। शाबास। पण वो रीति रिवाजेम आ मेले छ। वा, वा, वा। हम वो रीति रिवाजेम छेनी, हम वो रीति रिवाजेम छेनी। माय बाप। हा। भजन हाई केरो। काई? सेवा भाया रे। ए गोरे बोलावा रे, रे। मारो भाया रे, गोरे बोलावा रे, आओ रे। ओ खाडू वाळो रे। रे बोलावा रे। ये, ये। मारो भाया रे, गोरे बोलावा रे, आओ रे। ए, तारा रा गोरा, दोना गोरा। अरे भाई वो। ए, गोरा माटी रो खेरो देव रे। बोल भाई बोला। हा। करे रे। गोरे बोलावा रे, रे। आई वाळो रे। गोरे बोलावा रे, रे। ओ, ए सेवा भाया। हा। तार समाजेर माय हम जन्म ले मेले छा। वाह। हम तारो गुण गाया, तारो। गाया। ये तार गोर छ। हवनी। ये तार गोरमाटी छ। छनी। पेलो प्रथम तार नामेर झे घाल, तार नामेरो। घाल रे। अरे भजन बोलने वाळो कोर छेनी, गोर छ, गोर। गोर छ। ए, तारा रा गोर, दोना हाकार। अरे। हा। हा, हा। ए, गोर समाजेरो तुझी देव रे। ओ, हा। सेन पावा जो रे। गोरे बोला रे, रे। हनु, हनु, हनु। मारो भाया रे, गोरे बोला रे, ओ रे। ओ, ये तार गोरमाटी छ। हा। तो रात दन धावा कर रे छ। इको कमी कर भाया थोडा। हा। अन तोनच बलावाळ छ। शाबास। अन तार नामे त्यारोळी मारच। मारच, मारच। हमार डोकरी डोकरा खर्चा जाय। हवनी। वोर ऊपर सुद्धा तू आऊन लागी है। हव। का? थोडा कमी कर। ई तारो समाज छ। छनी। अन तारे समाज, तारो समाज तार नामेरे। वा। आरोळी खोकच। शाबास। तोन देव मानच रे। मानच, मानच। तू भक्ती किदो कोनी। कोनी। तार लार भक्ती आई, तार लार। आवगी। ए, खोटी भगती तोला पटी कोनी। अरे। हा। ए, खरो देव तू गोरू रो छीनी। ओ। लेंगा मेलो रे। अरे बोला रे, रे। मारो भाया रे, गोरे बोला रे, ओ रे। ओ, खोट भक्ती सेवा भायान पटी कोनी। सेवा भाया खोट भक्ती किदो बी कोनी। वा। अरे आपण मतलबी भक्ती कर रे छा रे। हाव रे। हलन जुलन। हाव। ई काई स्टेज हलन जुलेर छ काई? छेनी, छेनी, छेनी। हा, खर भक्ती सेवा भाया किदो। हावनी। अन वोर सरीक भक्ती। हा। आज तोणी कोई करेवाळ बी छेनी। हा। ओ माऊलीन कसेन दोष दू मा? वा, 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 वा। ज्ञानोबारायान। हावनी। तुकाराम महाराजन कसेन दू? शाबास। हाय, केदा छा हम। हावनी। सेहेन। हाव। पण वोनून दोष लगाडेर छेनी। छेनी, छेनी, छेनी। वो दोषेर वाटेकरी तम हम छा रे। वा, वा, वा। पण सेवा भाया। हा। येर जीवनेन डाग कोनी लागे दिनो, डाग। ओ। हा, शालू बालू जाधव, रेवाळ वारुळेकर, एर सामुती हमार भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वाह। ए, खोटा भगती भाया किदो कोनी। अरे! हा। बोल। ओरे तत्वेन कोई जागोनी। बोल भाई बोला। जागे जाओ रे। गोरे बोला रे, रे। समोर भाटान लेरे छ। वा। समाज डोकरी डोकरान लेरे छ। शाबास। आई वाळो केरे छ। वा। धधडक, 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 धधडक करन नाचरे छ। वा। म्हणजे समाजेम भक्ती रेगी काई? कोनी हेगी। सेवा भाया खेलो बी कोनी। धुजो बी कोनी। धुजो बी कोनी। नाचो बी कोनी। पण विघ्न आयो। हा। जेन हाटा मेलो, जेन हाटा मेलो। ए, तोना पुकारी उपाती रे छोरी। अरे भाई ओ। हा। बोला। आवरो ये तडू बता मेलो हारी। ओ भाई बोला। बता मेलो रे। गोरे बोलावा रे, अरे। आहा, हा। मारो भाया रे, गोरे बोलावा रे, आओ रे। ओ, हमारी एक काकी दादी सरीक, हावनी। हमारी लाडली बेटी सरीक, हमार पारूबाई। शाबास। सांगावतेर छोरी। हावनी। वडत्यारो छोरा हारी। शाबास। वो हारीन बचा मेलो रे सेवा भाया। वा। दुनियेन वर आयो बी बचा मेलो। शाबास, शाबास। पण तुकाराम महाराज। हा। के बेले चलो। हावनी। पण हमनेन अनुभव छेनी महाराज। छेनी। काई? हा। ओतोडी हम गे कोनती। वा। पण सेवा भाया। हा। संकटेर निवारण कर मेलो छ। वा रे वा। करतानी। हा। ए पारूबाई रो बतायो। ओ। ए तडू। करन तारे नामेंत काढू। बोल भाई बोल। जगाळो रे। गोरे बोला रे, अरे। वा, वा, ढोल्या। गोरे बोलावा रे, ओ रे। महाराज म्हणून मालम ही आहे। हावनी। अरे पारूबाईरो संकट निवारो, निवारो। हाव। पण सेवा भाया मालम छ काई? छनी। ए झुरी राजारी झालर उकगीती। अरे भाई वो। अहो नवतायो भाया परतीती। ओ भाई बोला। लेंगा मेलो रे। गोरे बोलाव रे, अरे। मारो भाया रे, गोरे बोलाव रे, ओ रे। ओ, न तो समाजेम हाई हरोच गोपीनाथ। ऊ काई तो नी। कनी? पण रिसरा गाय दो मत मा। आयनी, आयनी बापू। आठाल पाल डोकरी, देव धोकरी, हाडका छोडन नळी फुकरी। बोला, बोला, बोला। ए, ठाल पाल डोकरी रे, देव धोकरी हो, हाडका छोडन नळी धोकरी। ए, ठाल पाल डोकरी रे, देव धोकरी हो, हाडका छोडन नळी न फुकारी। हो, हमार जुने भजन्या के मेले छ। काई? भजन्याच कोनी। हा। हमारी बेटी जको ये लाडकी नायकणे याडी काकी दादी। शाबास। वो के मेली छ। काई? वो रुपये वर म के मेले छ। वाह। अरे खायेन खाओ छो। हावनी। मालकेरो। वाह। गीत गाओ छो वीरारो। गुण गाओ छो वीरारो। शाबास। मालक कसेन पाये रे? पाये। हम केदा छा। काई? सबका मालिक एक है। हाई जमच काई? जमेनी। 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 या तो भक्तिरो पट छ। छनी। ये पटे बुआते सत्य चाहे, सत्य चाहे। अरे वो डोकरी विये कुणसी। अरे हा। आज लेणू पडत लासी। बोल भाई बोला। ओ, सपनो आयो तो खोटो बकरी हो। हाडका छोडे नळी डोकरी। ए, ठाल पाला डोकरी रे। ए डोकरी हो, हाडका छोडे नळी न फुकारे। ओ, साधू संत के दिन मनी नाही भाव। आणि देव आम्हाला पाव। आणि देव पाये काई? पायेनी। जेती भजनेर विषय क्यो गोपीनाथ? काई क्यो? अरे डोकरी विये कुणाची। अरे भाई वो। ओर लेणू लागत लासी। बोल भाई बोला। खोटो सपनो फुकर करी हो, हाडका छोडे नळी फुकारी। ए, ठाल पाला डोकरी रे। ए डोकरी हो, हाडका छोडे नळी फुकारे। हो। निंदेम जरी सोगे। हम प्रकारेचा हमार भक्ती, हमार भक्ती। शाबास। निंदेम सपनेर माई। वाह। अन सपनो जर जागो नी। हा। ओ, काई ठालो दिसावसे। आत बेटेरा छा। वाह। वता आपण आरडावा छा। हावनी। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। अन आती एकडी हेगे। वेगे। वेगे, वेगे, वेगे। वेगे, वेगे। हाय न छाय। हा। तर वो भक्तीर पटेप जावाच महाराज। वाह। मनक्या। वा रे वा। नाही तर हाय जाय नी, हाय। जाय। रे वाटेन जातुणा एकडीच केव करीच गोपीनाथ। काई? आणि आता ये जागे तत्वेती कीची सेन दकाईची। हावनी। मतलबी भक्ती तमने कसेन रे? न चाहे नी बापू। सेवा भाया हाय मतलबी भक्ती किदो काई? कोनी। जेता भाया हाय मतलबी भक्ती किदो काई? कोनी। ए हे। हा। तन लाडेती याडी केलाग। काई? ए बेटा। हा। ए सेवालाल। सेवालाल। ये जगेर माई। हा। खरो संत तू दिसारोची। वाह। अन म तोन भक्ती देन आऊं केलाग, भक्ती देन। आऊं केलाग। चल याडी केरी रे गोपीनाथ। काई केरी? तू काई भाया तो, तू काई रे। भाई काई भक्ती दे तू काई रे। ए, तू काई सेऊ तोन। दे तू काई हो, मारे काई भक्ती दे तू काई रे। ए, याडी केरी सेवा भायो ने। अरे भाई वो। ए, गोरू मा साधु बणा दू तोन। बोल भाई बोला। ए, तारो समाज तारे काई रे। अरे कालेरी भक्ती दे दू काई रे। ए, तू काई सेवा तो। दे दू काई हो, मारे कालेरी भक्ती दे दू काई रे। ओ, लोक भक्ती, भक्ती, भक्ती करन कर रे। हावनी। अन सेवा भायान याडी धुंडती आई। वाह। जगदंबा धुंडती आई। धुंडती आई। धुंडती आई। ए सेवालाल। हा। तू खरो दिसारोची। वाह। तू तत्ववान दिसारोची। शाबास। अन तव आत सेम मन पटरोची। वाह। अन जत जत अत्याचार वेरोच। वा रे वा। वत वत अवतार म देरीचू। वाह। म देरीचू। देरीचू। पण तार समाजेन तारेस। हावनी। तोन म साधु बणावचू, साधु। बणाऊ। अरे सेवा भाया संत कोनी, साधु हेतो, साधु। वेगो। पूर्ण धोधान निर्मळ सारी जगे गंगार माई गंगा जळ आंघोळी करलाचा। वाह। आंघोळी जरी किदे तर आपण डिले मेल रच। शाबास। सेवा भाया मळ कोनी रे। कोनी रे, कोनी रे। प्रांजळ भक्तीन लाग्यो। वाह। पण सेवा भाया याडीर वचन लिदो, वचन। लिदो। ए भाया केरो वो याडीने। अरे। हा। मानुनी याडी तार वातेन। बोल भाई बोला। तारे हाते म मरू काई हो। अरे कानेरी भक्ती देलू काई रे। ए, तू काई सेवा तो, ए, चाले। हो, मारे कानेरी भक्ती देलू काई रे। ओ, सेवा भाया जगदंबान आड फाटो नाकरो। वाह। याडी? हा। तोन म अंगाड्याच ओळख लिदो छु। वाह। हे, म्हणजे आपणच का चानी? काई? 11 वर्षेम सेवा भाया बापेर लकडी हातेम लेल। हातेर माई लिदो। 11 वर्षेम कोनी। कोनी। जलमताच प्रचिती वचाय। शाबास। काळ्या रुंगळी कोरडी वेत्ती। वा। खळखळ वेन लगे। हावनी। पशु पक्षीन कराई वाचा कोनी फुटी, जल्दी से पाट उठते ते कोनी। वा। ओनेम नाचन लगे खळ खळ खळ। शाबास। अंगाड्यात प्रचिती कळगी। कळगी। ही जन्म लेता जन याडी ओळख लिदी, याडी। ओळख लिदी। जन सेवा भाया केरो, म खोट नट भक्ती कोनी कराळो याडी। कोनी, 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 कोनी। कहा? कहा? मार भाणा भाईल मार मेलीची। शाबास। मार गौधन मार मेलीची। वाह। पण तार हाते म काई मरू काई? हावनी। रेगेचा पाच चार, पाचच जणा। वाह। येनुरो खतम करनाकीस तो पछी समाजेर दिवो कुण लगाडिये? हावनी। जन याडी वचनेम के दिनी। काई? ए याडी दिनी बापुन वचन। अरे! हा। ए दिवे भरियू मा बेसनो। बोल भाई बोला। ए ताई उतार गोरू। मारे कानेरी भक्ती देलू काई रे। ए तू काई भाया तो। देलू काई हो, मारे कानेरी भक्ती देलू काई रे। ए सेवा भाया। हा। वचन तो दे दिनी। दे दिनी। तार जिभे बेसन री हूँ। हावनी। तू जे कीस। हा। पण खरोज के। शाबास। खोटो जर क्यो नी। वा। वोन साई कोनी हूँ। कोनी हूँ, कोनी हूँ। खरो जर कीस। हावनी। तो वोन साई हूँ। हा। तार जिभे बेसन री हूँ। जिभे पर। रिझायूं। अन सेवा भाया। हा। भक्तीन लागो, भक्तीन। लागो। अतरा केतो होतो, माय बाप हो, मार भजनेन म विराम देवाळो छूं। हावनी। का? संयोजक आवोच के? संयोजक आवगो काई कोई उडी ती? कोनी, कोनी, कोनी। हा, माय बाप हो, सेवा भाया भक्तीन लागो। वा। आणि भक्तीर विषय भजन आंग केवाळो। शाबास। सेवा भाया आपणेर म्हसोबार लार खेल, म्हसोबा मुंडा खेलो कोनी। कोण? सेवा भाया कुणसीच केर खेलो कोनी। वा। पण सेवा भाया तत्वेती वागगो, तत्वेती। वागगो। ऊ तत्व आपणे कन छ काई गोपीनाथ? छेनी। करण भजन क्यो। हावनी। आ खेलू कोनी, धूजू कोनी, देखे मारी योडी। अरे! हा। ए, विसरे माई गोगा की लाबोडी। हा, हा, हा। आ, मत लगा लाडी गोडी। खेलू कोनी, धूजू कोनी, देख मारी योडी। ए, विसरे माई लोका की लाबोडी। शाबास, शाबास, शाबास। ए, मत लगा लाडी गोडी। ए, भोळी याडी आये मारे कन खोळो लेना। अरे, हा। साई हे दाय सयाडी ओन। बोल भाई बोला। ए, लोक करी ए मारी चाडी ए। खेलू कोनी, धूजू कोनी, देख मारी योडी। ए, विसरे माई लोका की लाबोडी। शाबास, शाबास, शाबास। ए, मत लगा लाडी गोडी। या। मार समाजेर मारी ये पृथ्वी पर लाडकी भेने छ। वाह। ये जर मार कन खोळो मांडन जर आहे। शाबास। वोनूर खोळो भर देस। वाह, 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 वाह। भर देऊ, भर देणू। वाह। वांजडीन बेटा दे देणू। शाबास। पूर्ण वाते साई वेणू। हा। एर वास म तारो वचन लिदो छूं। वाह, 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 वाह। वाते जर फेल पडी। हावनी। ये पूर्ण लोक तोन लबाड किये, लबाड। के रे। यूं करताने सेवा भाया केरो, सेवा भाया। केरो। हा, गोपीनाथ खेमा। अच्छा, अच्छा। सुभाष शंकर राठोड, ये भिया सामुती 11 रुपया सप्रेम भेट। कलूबाई मानिक राठोड, ये हमार भेने सामुती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेतालाल महाराज आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। हा, बस, के दे रो, म्हणजे सेनच बोलेच। सेवालाल महाराज की जय।